तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, कार टीवी न्यूज़ में आप मन के बहुत ही स्वागत है। संगवारी हो, आप मन ला पता है कि हमर छत्तीसगढ़ में, छत्तीसगढ़ में का, पूरा भारत देश में कोरोना के तहलमल मचे हावे संगवारी हो। तो संगवारी हो, एकरे बीच हमला एक नवा वायरस मिले के खबर आए संगवारी हो। संगवारी हो, खबर हमर ढेलवाडीह क्षेत्र जो कि छत्तीसगढ़ में हावे। संगवारी हो, का खबर है, कैसे खबर है, ओला बुधारिन के डौका खोलबरहा देखे गे हे संगवारी हो। तो आगे के खबर हमर बुधारिन के डौका दिही। हाँ, तो बुधारिन के डौका, का खबर है, जल्दी से जल्द बताने की कोशिश करो। जी जी, स्वागत है कार टीवी न्यूज़ में। तो संगवारी हो, आज हमर छत्तीसगढ़ के फेमस डोकरी दाई है, ओकर साथ चर्चा करबो कि ये वायरस का वायरस है, कैसे वायरस है। तो चलो पूछथो संगवारी हो। हाँ तो डोकरी दाई, ये वायरस का वायरस है, कैसे वायरस है, आप एकर बारे में कुछ बताना चाहो, ओकर का नाम है? करौंदा के नाम है रे बैरी। अच्छा अच्छा, करौंदा बीमारी है। हाँ तो डोकरी दाई, ये का वायरस है, कैसे वायरस है, एकर बारे में आप कुछ बताना चाहो हमर छत्तीसगढ़ के पूरा जनता मन ला? करौंदा बीमारी गा सांप डेड़ू ल खाथे। अच्छा अच्छा। कुकुर ला खाथे, चमगेदरी ल खाथे, रोगहा मन उकरे कोती आए, करौंदा त हमर कोती भेजथे। अच्छा अच्छा, चाइना वाला मन के बात करत हो, ओ निपोरवा वाला मन तो पूरा दिमागे खराब कर दे हे मन के, ऐसी तैसी निपोरवा मन के। हाँ बेटा, का दुख ल गोठियाबे रे? जी जी, कोरोना वायरस तो हम तो रोज सुनथन, लेकिन एक करौंदा वायरस पहली बार सुनत हन, अपन बाप पुरखा म नहीं सुने रहेन ये वायरस के नाम ला। तेकर बारे में आप मन ला का ख्याल है, आप कुछ बताना चाहो ये वायरस के बारे में? ये भाई, पहली सुने आ बेटा, बाप पुरखा नहीं जाना, ते बुढ़िया हो गए हैं बेटा। हाँ तो डोकरी दाई, आप मन के बहुत बहुत धन्यवाद कि आज हमर पूरा जनता मन ला बताए हो वायरस के बारे में। आठ आठ नौ नौ लइका के बाप की महतारी हो गए त नहीं सुने रे बैरी, जा भाई गे। तो हाँ तो डोकरी दाई, वायरस के का नाम है, एक बार अउ हमर जनता मन ला बताना चाहू का? करौंदा के नाम है रे बैरी। हाँ तो संगवारी हो, वायरस के नाम है कोंदा वायरस। करौंदा बेटा, करौंदा नाम है गा। हाँ तो मार के कहाँ जाते नहीं, पूरा दिमाग खराब कर दे। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं बुधारिन की डौका, कैमरा मैन निपोर के। अब मिलते हैं एक छोटे से ब्रेक के बाद। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक करहू, कमेंट करहू, शेयर करहू और चैनल में नया आए हो तो सब्सक्राइब करहू।